जय जगन्नाथ आपण मानक मो यूट्यूब चैनल को स्वागत। मीठा टमाटर खटा टाइम तेल गरम हेले कंचा लंका फुटेबा पंचु फुटण अदा छेचा टिके देकी कषिबा। भूसम पत्र तापरे कटा हेतिबा टमाटर को पके दबा। लुण स्वाद अनुसार हलदी गुंड आ लंका गुंड पकई कषिबा। तेजपत्र धनिया पत्र देकी भल भाव गोलैबा। लास्ट को चीनी पकईकी आउ टिके गोलैकी ओल्हेदबा।